बाबो निरंजन आविया रे ऋषिया जपिया जाप, जाप। सोलंकिया ने वचन दियो बठे बाबे निरंजन नाम। 16 रे जात सोलंकिया, निज पकड़ो थारो ने। मद मीठी मत लेवजो भाई, आछो निभावो ने। दो चीज रो नेम राखे जिका भगत बारे घरे मांयने, आपरे हिंदू सनातन मांयने आ बड़ी बहुत मोटी बात है। मद और मीठी जिकरे घरे नहीं हुवे, बठे देवी देवता री सेवा हुवे, भगवान रो भजन हुवे, सत्संग हुवे, माला मणि हुवे ने वो सफल हुवे। और जे अगर दो घर ए चीज वापरे नी तो रोजीना रो बॉक्सिंग बाजी ज होवे, ठोका पिंजो ही ज होवे। करोड़ी रोटी को जीमण दे नी, होरे आ जीमे, कोई जीमण देखे नी। दो चीज रो नेम भगतां, नखत बना री और दादे री और बालाजी महाराज रो जेको कोई भक्त इष्ट राखे है तो दो चीज हूँ अळगो रहणो पड़े, मुंडे ने बैरी कर राखणो पड़े। और मन ने दाबपणो राखणो चाहिए, नहीं तो मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन रे पते ना चालियो भाई, मन पल पलक में। और मनो घड़ीक ने कठी जावतो फिरे है, बाकी मन रे लारे ना जाया ना। और मन ने काबू कर राखे है, दो चीज रो परेज राखे। बारे नखत बना री और दादे री, बालाजी महाराज री सेवा होवे तो बठे परचा होवे भक्तों। कई भगत लोग याद करे, कई बात बने देखो। अरे अगन कुंड में सिद्ध ऊपज्या रे दादो। अरे दादा जात सोलंकिया री साख रे। अगन कुंड में सिद्ध ऊपज्या रे। भगवाना री। अगले जयकारा लगे बड़े भाव। बोलो नित्यानाथ बाबे की, बोलो बालाजी महाराज की, बोलो मेहंदीपुर महाराज की। जय हो, जय हो, जय हो, जय हो। बोलो नित्यानाथ बाबे की, बोलो जय सरकार की। भेष बना रे। जय हो, जय हो बाबा, जय हो बाबा। जय जयकार, जय हो, जय हो।